अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। शिक्षक भर्ती बर दोबारा वेरिफिकेशन कराए जाए अउ विभाग के द्वारा अड़ियल रवैया ले शिक्षक अभ्यर्थी मन के फूटिस गुस्सा। आक्रोशित अभ्यर्थी मन इंद्रावती भवन के आघू करिन हल्ला बोल प्रदर्शन। भाजपा कार्य मंत्रणा समिति के बैठक म जुड़े केंद्रीय पेट्रोलियम मंत्री करिस ऐलान। प्रदेश म खोले जाही एथेनॉल प्लांट, चावल से 10,000 करोड़ के एथेनॉल के करे जाही निर्माण। अवइया 27 अउ 28 तारीख के करे जा सकत हे विधानसभा म विशेष सत्र के आयोजन। नवा कृषि कानून ल मिल सकत हे मान्यता, मंत्री रविंद्रनाथ चौबे दिहिस जानकारी। नामांकन रद्द होए के बाद चुनाव ले बाहिर होए जोगी परिवार के मरवाही उपचुनाव म रही सीधा दखल। गांव-गांव जाके ग्रामीण मन ले करे जाही चर्चा। नामांकन रद्द होए ल लेके मांगे जाही इंसाफ। भाजपा कार्य मंत्रणा समिति के बैठक म पहुंचिस भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व सीएम रमन सिंह। प्रदेश सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस राज्य सरकार के विफलता ला हर लोगन तक पहुंचाए बर बनाए जाही योजना। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस जानकारी, प्रदेश के क्वारंटाइन सेंटर म अब नइ हे कोनो प्रवासी मजदूर। 6.5 लाख ले ज्यादा प्रवासी मजदूर ल मिलिस लाभ। प्रदेश भर म बनाए गए रहिस 21,000 ले ज्यादा क्वारंटाइन सेंटर। इतवार के नवा कोरोना संक्रमित मन के संख्या होइस अउ कम। प्रदेश म मिलिस 1894 नवा केस, 10 लोगन के होइस मौत। प्रदेश म कुल 2077 संक्रमित होइन कोरोना मुक्त। जोगी परिवार ला चुनाव ले बाहिर करे जाए के बाद जनता कांग्रेस म देखे जात हे भारी आक्रोश। नामांकन रद्द कराए ला सीएम के तानाशाही बतात हुए करे गइस पुतला दहन के कोशिश, पुलिस ले होइस झूमाझटकी। न्यायधानी बिलासपुर म चलत रहिस आईपीएल म सट्टा, सूचना मिले के बाद पुलिस देहिस दबिश, चार आरोपी होइन गिरफ्तार। राजनांदगांव के गढ़चिरौली म पुलिस अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। होए मुठभेड़ म पांच नक्सली मन ल गिराए म मिलिस सफलता। छत्तीसगढ़ चैम्बर्स ऑफ कॉमर्स के चुनाव के होइस घोषणा। दिसंबर म होना हे वर्तमान कार्यकाल के समापन। पहिली बार रायपुर ले बाहिर घलो होही चुनाव। सरगुजा के उदयपुर क्षेत्र म हाथी दल मचाइस उत्पात, कई घर ल करिस धराशायी, खड़े फसल ल रौंदत हुए बढ़िस आघू। सूरजपुर के प्रतापपुर इलाका म घलो देखे जात हे जंगली हाथी मन के कहर। मुख्य मार्ग म एक आदिवासी युवती ला कुचर के उतारिस मौत के घाट, तीन युवती भाग के बचाइस अपन जान। रविशंकर विश्वविद्यालय ले संबद्धता प्राप्त कॉलेज म पढ़इया छात्र मन ल अभी नइ आना हे कॉलेज। कॉलेज खोले बर जम्मो महाविद्यालय मन ले मांगे गए रहिस सुझाव, ज्यादातर मन बंद रखे बर दिखाए हे रुझान। जोगी परिवार के संग पूरा जोगी कांग्रेस के उपचुनाव ले बाहिर होए के बाद अमित जोगी मांगिस स्क्रूटनी करत बेरा के वीडियोग्राफी, जिला निर्वाचन अधिकारी ला करिस आवेदन। बरमकेला ब्लॉक के सरिया थाना अंतर्गत दू मोटरसाइकिल के आमने-सामने होइस जबरदस्त भिड़ंत। एक मोटरसाइकिल सवार के होइस मौत, दूसर ह होइस घायल। मृतक सरिया के नजदीक लिप्ती गांव के गौटिया भटली ले वापिस लौटत बेरा होए हे हादसा। बलरामपुर के वसंतपुर म फेर एक नाबालिग होइस दुष्कर्म के शिकार। आरोपी व्यक्ति शादी के झांसा देके करिस दुष्कर्म, पीड़िता करिस खुदकुशी के कोशिश। एनएमडीसी म नौकरी लगाए के नांव म ठगी करइया दू ठग ल पकड़े म पुलिस पाए सफलता। गिरोह म एक महिला घलो रहिस शामिल, महिला हे फिलहाल फरार। सूचना मिले म दबिश दे के पुलिस द्वारा बड़का जुआ ल पकड़े म पाए गए हे सफलता। घर के बाहिर चलत जुआ म छह लोगन होइन गिरफ्तार, 1 लाख ले ज्यादा रुपया होइस जब्त। गिरफ्तार म शिक्षक, लिपिक, पटवारी अउ नगर सैनिक हे शामिल। विश्व स्तरीय प्रबंधन, उच्च गुणवत्ता के एल्यूमिनियम उत्पादन, ग्राहक संतुष्टि, नवाचार, सामुदायिक विकास, ये सब ल देखत हुए बालको ल मिलिस बेस्ट ब्रांड 2020 के खिताब। इकोनॉमिक टाइम्स कति ले आयोजित वर्चुअल पुरस्कार समारोह म बालको ल मिलिस पुरस्कार। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।